निंग्है शक्ति निधाय। निंग्है शक्ति निधाय। होरमर गे बअना रई, होरमर गे। निंग्है शक्ति निधाय। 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 ननके सावन महीना गही पावन बेला नू एम होरमा नू, एम होरमा निंग्है दे बरचका रअदम, आशीर्वाद चिके। ख़ेक्खन जोड़ा होरमर, अक्कुन प्रार्थना ननोत, बढ़िया से तन मन के एकदम आँख बंद करके, एकाम तरफ छाई मना, कोई बात मल्ला। खतरा अमके गड्डी नू, है ना? लगी जय सत धर्मेस, जय सत धर्मेस। तो एम इन्ना बाचोन कि सचमुच धर्मेस सरना एड़पा गही अगुवाई नू सावन गही दव बेड़ा नू ई महीना नू एम होरमम बरचकादम आशीर्वाद होआ गे और हर साल सावन गही महीना नू एम बरदम और धर्मेस ती आशीर्वाद नेदम, चाला आयो आशीर्वाद नेदम और संगे संगे धर्म कंडोन ती, डबनी चुआन ती, गंगला खाड़िन ती, सिरा सीधा ककड़ो लातन ती और शक्ति खुटा मड़ुमन ती आशीर्वाद होअर की कादम और पूरा सालो भर अन्न धन दौलत की बढ़ोतरी मनी। इन्ना सचमुच नमा गे अख़ना रई कि नम्है चाला आयोन पूजा नना चाहिए बढ़िया से। नम्है शक्ति रई, आ शक्तिन दौलत से पूजा नना रई। अदिगे मने करम बाबस सेवा नना रई, पूजा नना रई और नम्है धर्मन महान कमना रई। बाकी जय सा धर्मे। एम होरमा महान नलख नना ओंगो। अन्ने आशीर्वाद चिके। एम दोनों ख़ेक्खन जोड़ा, दोनों ख़ेक्खन 10 उंगली जोड़ार की प्रार्थना नना लगदम। एम्है होरमर गही प्रार्थना पत्तर के, पढ़स के और सरना एड़पन ती कोहा नलख नना गे आशीर्वाद चिके और होरमर गही मनोकामना पूरा ननके। जय सा धर्मे, जय ककड़ो लाता, जय डबनी चुमा, जय लूरकुड़िया, जय सिरस्ता ककड़ो लाता। निंग्है शक्ति धन्यवाद। निंग्है शक्ति।